प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसं संसद विघटन यायेगुयात लोकतान्त्रिक मूल्य मान्यता विपरीत, संवैधानिक व्यवस्था प्रतिकूल, बदनीयतपूर्ण व निन्दनीय जूगु ठहर याःगु दु। पार्टी सभापति शेरबहादुर देउवा निवास बुढानीलकण्ठय् आइतबाः च्वंगु पदाधिकारी तथा पूर्व पदाधिकारीतय्गु बैठकय् सरकारं निर्णय याःगु संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक संविधान दुनेगु व मुलुकयात अस्थिरता, अनिश्चितता, अराजकता व असफलतापाखे यंकेगु गम्भीर षड्यन्त्रमूलक ज्या जूगु धाःगु दु। संसद विघटन यायेगु निर्णय घोर अधिनायकवादी, सर्वसत्तावादी, निरंकुश व स्वेच्छाचारी चरित्रपाखें जूगु घटना कांग्रेसं निष्कर्ष पिकाःगु दु। वंगु निर्वाचनय् स्थिरता, शान्ति व समृद्धिया नारा ब्यूगु नेपाली कम्युनिस्ट पार्टी नेतृत्व सरकारं संसद विघटन यानाः जनमतया अपमान याःगु कांग्रेसं धाःगु दु। नेकपा सरकार सञ्चालनय् असक्षम जूगु निष्कर्ष पिकासें कांग्रेसं धाःगु दु, लिपांगु इलय् हे कम्युनिस्ट पार्टी व सरकार देशया जनताया हितय् सत्ता सञ्चालन यायेत असक्षम व जनताप्रति गैर जिम्मेवारी व अनुत्तरदायी जूगु प्रष्ट खने दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सिफारिसय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं संसद विघटन यानादीगु दु। संविधानया धारा 76 या उपधारा 1 व 7, अले धारा 85 एवं संसदीय प्रणालीया आधारभूत मर्म एवं मूल्य मान्यता व झीगु थःगु हे संसदीय प्रणाली दुगु देशय् अभ्यास कथं संघीय संसदया आःया प्रतिनिधि सभा विघटन यानाः ताजा जनादेश कायेत नेपाली जनताया न्ह्यःने वनेत मिति 2078 साल वैशाखया 17 गते शुक्रबार न्हापांगु चरणय् व मिति 2078 साल वैशाखया 27 गते सोमबार निगूगु चरणय् मेगु प्रतिनिधि सभाया चुनाव यायेकथं निर्वाचनया मिति क्वःछित नेपाल सरकार मन्त्रिपरिषदया मुँज्या निर्णय जुयाः वयेकथं सम्माननीय प्रधानमन्त्रीपाखें सिफारिस जूकथं उगु सिफारिसयात कयाः संघीय संसदया आःया प्रतिनिधि सभा विघटन यानाः मिति 2078 साल वैशाखया 17 गते शुक्रबार न्हापांगु चरणय् व मिति 2078 साल वैशाखया 27 गते सोमबार निगूगु चरणय् प्रतिनिधि सभाया निर्वाचन क्वचायेकथं निर्वाचनया मिति क्वःछिनागु दु धकाः राष्ट्रपति कार्यालय पिथंगु विज्ञप्तिइ धयातःगु दु। सरकारं संघीय संसदया प्रतिनिधि सभा विघटन यायेवं नेपाल कम्युनिस्ट पार्टीया कार्यकर्तातय् सडकय् क्वहां वयाः विरोध प्रदर्शन याःगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली असंवैधानिक, अलोकतान्त्रिक व निरंकुश पलाः छ्यःगु धकाः नेकपाया जनवर्गीय संगठनया कार्यकर्तातय्सं आइतबाः न्हिनय् येँया माइतीघर मण्डलया लागाय् प्रदर्शन याःगु खः। प्रदर्शनय् ब्वति काःपिं कार्यकर्तातय्सं सरकार विरुद्ध नाराबाजी याःगु खःसा गैर संवैधानिक पलाः खारेज या, संसद विघटन जनमतयात धोखा खः आदि नारा च्वयातःगु ब्यानर व प्लेकार्ड ब्वयाः इमिसं नाराबाजी याःगु खः। मन्त्रिपरिषदया सिफारिस आइतबाः राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं प्रतिनिधि सभा विघटन याःगु खः। येँनं दक्षिण व पूर्वी भेगय् लाःगु निगू स्थानीय निकाय किपू नगरपालिका व चन्द्रागिरी नगरपालिकाया सिमाना निर्कोल जूगु दु। ताःई न्ह्यःनिसें थुपिं निगू नगरपालिकाया सिमाना क्वःछी मफयाः समस्या जुयाच्वंगु खःसा वंगु शनिबाः निगुलिं नगरपालिकाया उपप्रमुखया निगुलिं जूगु स्थलगत निरीक्षण लिपा किपू व चन्द्रागिरी नगरपालिकाया सिमाना क्वःछीगु ज्या जूगु खः। स्थलगत निरीक्षण लिपा किपू नगरपालिका वडा नम्बर 4 व चन्द्रागिरी नगरपालिका वडा नम्बर 9 या सिमाना क्वःछीगु ज्या जूगु खःसा नगर उपप्रमुखया नेतृत्वय् सिमाना क्वःछीगु निगुलिं वडाया वडा अध्यक्ष सहितया निरीक्षण पुचलं सीमा लागाय् क्वःछीगु ज्या याःगु खः। निगू नगरपालिकाया सिमाना क्वःछीगु निंतिं किपू नगरपालिकापाखें उपप्रमुख सरस्वती खड्का, वडा नम्बर 4 या वडा अध्यक्ष राजेन्द्र बानियाँलिसे प्राविधिक सुरज ओझा, रोजिना श्रेष्ठ, अथे हे चन्द्रागिरी नगरपालिकाया उपप्रमुख लिसा नकर्मी, वडा नम्बर 9 या वडा अध्यक्ष देवेन्द्र महर्जन, वडा सदस्यपिं नाप न्यायिक समितिया दुजःपिनिगु सहभागिता दुगु खः। निगू नगरपालिकाया सिमाना क्वःछी धुंकाः आः थप प्रक्रिया पूवंकेत सम्बन्धित निकाययात जानकारी बीगु तयारी जुयाच्वंगु खँ सीदुगु दु। येँय् न्हूपिं गणेश व भैरव प्रतिस्थापन याःगु दु। शनिबाः तलेजुया मूल पुजारी उद्धव कर्माचार्यं विधिवत पुजा यानाः इतुबहाःया रोजन शाक्ययात श्री गणेश व कोहितितिबहाःया कर्सनव शाक्ययात श्री भैरवया प्रतिस्थापन यानादीगु खः। शाक्य महाविहार संघया कथं थुगु श्री फुक्क महाविहार मार्फत गणेश व भैरवया लागि योग्य शाक्य पुत्रतय्गु आवेदन माग याःगुलिं दक्षता हकःगु प्रक्रिया पूरा यानाः न्हूपिं गणेश व भैरव ल्यःगु खः। ल्यःपिं मस्तय् मस्तय्गु जातः पञ्चाङ्ग निर्णायक समितियापाखें दैवज्ञ ज्योतिष कृति किरण जोशीं विश्लेषण यानाः न्हूपिं भैरव व गणेश ल्ययेगु ज्या जूगु खः। उमेर हदया कारणं वर्तमान जीवित द्यःत श्री गणेश संवेग शाक्य व श्री भैरव रजन शाक्ययात बिदा बीगु खः। येँया नखःया झ्वलय् कुमारी माजुया रथलिसें गणेश व भैरवया नं रथ यायेगु परम्परा दु। विश्वव्यापी कोरोना भाइरसया संक्रमण बढे जुइ धुंकाः वंगु दँया चैत 11 गतेनिसें भक्तजनया निंतिं बन्द जुयाच्वंगु बुढानीलकण्ठ नारायण स्थान मन्दिर पुसया 5 गते आइतबारनिसें भक्तजनया निंतिं खुल्ला याइगु जूगु दु। कोरोना महामारीया कारणं गुला तक बन्द जूगु उगु देगः आइतबारनिसें भौतिक दूरी कायम यानाः स्वास्थ्य सुरक्षाया विधि अपनय् यानाः खुल्ला यायेत्यनागु दु धकाः बुढानीलकण्ठ नारायण स्थान दशनामी मठया मठाधीश महन्त स्वामी निगमानन्दं जानकारी बियादीगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। अफगानिस्तानया राजधानी काबुलय् बम विस्फोट जुयाः गुम्हं सीगु दु। विस्फोटय् लानाः अफगानिस्तानया आन्तरिक मामिला मन्त्री मसुद अन्दाराबी नाप निम्ह स्वयाः अप्वः घाःपाः जूगु खः। घटना नाप सुरक्षा व्यवस्था कडा यानाः अनुसन्धान जूगु दुसा विस्फोटया कारणं द्वलंद्वः सवारी साधन व छेँत क्षति जूगु दु। थ्व नाप वंगु मंगलबारया विस्फोटय् नं प्रान्तीय गभर्नर नाप स्वम्ह सीगु खः। तालिबानी विरोधी व अफगान सरकार दथुइ शान्ति वार्ताया निंतिं वार्ता जारी हे जुयाच्वंगु इलय् विस्फोट जुयाच्वंगु खःसा अफगान सरकारं सशंकित याःगु दु। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जं नेपाल भाषाया बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा युनिकयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात नं थौंयात वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।